मम्मी बूंदी भुजिया લેવા વધી છે. હા, વઠી જ, વઠી જ, વી વઠી જ, ખાઈ પેટ ભરે. પોડી તો ભરી વઈ હાणे. અય, બૂંદી ભુજિયા હલાયો નો. અય ઘોડા, હેॾा અમીર માण्हू ने पोड़ी पोड़ी पूरी उमरि खणी वई आहे. नहीं, कोई थोरी पोड़ी आहे, हेॾी पोड़ी थी करे मरई आहे. इन खे सोन जी चाड़ी लॻे थी पोड़ी खे, हेतिरी अमीर आहे हैं। सही ॻाल्हि आहे। ते कोई ईअं न बि कोई देसी घी जो सीरो हलाए, कोई केसर पाए, कोई काजू बदाम पाए, सॼो कुझु ॾिसी करे वई आहे पोड़ी। सही ॻाल्हि आहे। ईअं त कोन्हे भई ऐं मलीचड़ माण्हू। और ईअं न माण्हू पोड़ी खे मूंखे लॻे थो ॾींदा की कोन हूंदा, मुंहुं कंढा कख थी वई आहे। पोड़ी सुकी कहिड़ी थी वई आहे। अहिड़ी सूंह। डाबली जहिड़ो मुंहुं, हेॾो डाबली जहिड़ो, सुहिणी केॾी, सूंह केॾी हूंदी पोड़ी में न, 100 साल थी वई आहे। ॾिसां पोड़ी खे कहिड़ी थी वई आहे पोड़ी न, पहचाण ई कोन थी ऐं हुजे। वरी महिमान अचे पिया, महिमान अचे पिया। काल गोपी ठहियो, ठहियो पुट, ठहियो। काल गोपी बहू ॾिसे? हा, ॾिठो। गोपी बहू में छा थियो काल? ऐं गोपी बहू में अदी तोखे पतो कोन्हे। हा। गोपी जे हथ मां मीरा जेको हुनजी धीउ ठही आहे हींअर, हा। उहो किरई मां गोपी ला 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 किरी पई पई? करे, छोरी हथ मां छॾे च सभिनी जा मुंहुं कारा धुई थी विया, धुई। हा। हीअं पिया ॾिसे की सभु। छोरी किरी पई? किरई कोन, अञा त मुंहुं किरई पे, किरई पे। अञा किरई कोन, पोइ काल किरंदी छा? अञा हिकिड़ो ॾींहुं लॻाईंदा ई मुआ। अच्छा। ऐं मुओ भॼे पियो, भॼे पियो, भॼे पियो। आऊं थी चवां, ऐं मुआ भॼ भॼ भॼ, मुंहुं निभाॻो किथे थो भॼे? फोन में लॻो पियो, हे सर पियो करे। हुते मुंहिंजी धीउ किरी पवंदी, धीउ किरी पवंदी मुंहिंजी भले। पोइ भॼी भॼी, पतो न ते बि कहिड़ो किरामात आहे, मुआ टेम ते पुॼी वञे त छोरी खे झिपेर ते। हा। ॿियो छा त कोकिला ने उहा राशि ने कहिड़ी उहा गोपी जी ताई ससु मों कहिड़ी जो नालो आहे मुंहिंजो, आउं त विसरी वई आहियां। उन जा मुंहुं कारा धुई हीअं पियो करे। अच्छा। ईअं करे इन माण्हू छोरी खे झले वठे। झले, सही ॻाल्हि आहे। ऐं मरे मरे, मों महिमान पिया अचे। अम्मा वई लई, असांजी अम्मा वई लई। ऐं अम्मा, असांखे भेरो छो कोन कोठे वई? असांखे कोठी वञे वा पंहिंजे भेरो, असीं पुठियां कला छा करिना? ना पुट ना, उथी उथी, अली कौन रूबो आहे। अम्मा वीचारी पंहिंजी रिजर्वेशन कराए आई हुई, पंहिंजे लाइ थोरी सीट बुक कराए हुई, कोई क्रूजर थोरी कराए हुई। अम्मा पंहिंजी सीट बुक कराए में वीचारी वई लई। हाणे रूबो कोन आहे एॾो, माठ कर, माठ कर, माठ कर। मरे तो सुणे, पोड़ी खे झम ॾिसबा हुआ, झम। हा, पोड़ी जी नो चए ते। हा, छा चए? चती हिकिड़े ॾींहुं पुट, वॾो पुट रेड़ी लॻाईंदो हो। रे छा करे, हिकिड़े ॾींहुं काकड़ीअ जी रेड़ी लॻाए, विकिजयूं कोन कोई। छा करे, राति जो रेड़ी वीचारो खणी घरे बीहारे। पोड़ी खे झम ॾिस, पोड़ी चती, चोर अची विया, चोर अची विया। ईअं करे करे लठ खणी सॼियूं काकड़ियूं फिथे छॾे। हुन लॻो चोर। चोर ऐं काकड़ीअ खे ॿी ॾंडा, ॿी ॾंडा, एॾा ॾंडा हई काकड़ीअ जा बिज दीवारे ते चिपकी विया। न त उहो झम हुआ। झम धूड़ वा, मुई खे हिन खे ईअं ॾिसबा हुआ, पोड़ी खे ॾिसबा। चवंदी चोर, ऐं चोर थोरी हूंदा हुआ, झम ॾिसबा हुआ मुई खे। ऐं वञण वारे माण्हू खे त ॾिसजे ई था, ईअं हूंदो ई आहे, चवंदा ई हा, झम माण्हू। ॾिसंदा आहिनि। वॾा वॾा बुज़ुर्ग भई चए था। हा, चवंदा आहिनि झम ॾिसंदा आहिनि न। चल, झम जुम इन खे ॾिसंदा हुआ। पोड़ी त वई, मूंखे त भुख लॻी आहे हाणे। मूंखे त लॻी आहे भुख। ऐं लॻी त मानी मिके बि आहे। खाई हाणे। केॾी मां खणंदा पोड़ी खे? कहिड़ो पतो, मुंहिं 6 बजे जो टाइम रखियो न, हाणे कहिड़ो केॾी महिल पिया खणंदा। हा, मूंखे त भुख लॻी आहे। ॿाहिरि निकिर, ख़ुशबू हो त भई तंदूर जी मानी हुई। लॻे थी ईअं। हा, तंदूर जी मानी हुई। दाल बनायो न हिकिड़ी, ऐं छोरे खे पतो करायो, चए था रायतो आहे बूंदी वारा। मूं त घरे राति पनीर बनायो। मूं वञी पोड़ी मई भॼ भॼा में अहिड़े मूं थियो, मूं त ॿाहिरि कणाई रख छॾी। मूंखे लॻे थो ख़राबु थींदी आहे। सोचां पई छोरे खे बि न्यापो मोकिलां, अची खाई वञे मानी। ॿियो छा, लंगर ई आहे कने, वीचारी पोड़ी अम्मा गुजरे। जेतिरा लंगर ॼणा ई आहे। हली खाईंदा न, पेट भरे खाईंदा, ओतिरी हुनखे पोड़ी खे अम्मा पुन लॻंदो। जल्दी, न? पोड़ी खे पुन लॻंदो। सही ॻाल्हि हा। आहे। इहा छोरे बोरे अॻे खे जिंदे सॾु त कंहिंखे खराए कोन्हे, हाणे मरे त माण्हू खे थोरो पुन लॻे, जिंदे त कीअं करी कोन्हे वई। सही ॻाल्हि आहे। हा, सुठी बहुत हुई। पोड़ी सुठी, ॾाढी सुठी। سڄي سان ايڏو پيار سان ڳالهائيندي، ايڏو سڄي کي پٽ پٽ چئيندي، ايڏي سٺي جيڪي ملندي، ائي منهنجا پٽڙا، منهنجا پٽڙا گليون پائي مٺيون ڏي، ايڏي مٺي ڳالهائڻ جي ايڏي سٺي، بس مون ته اهڙي پوڙهي مٺي ڪٿي ڏسي نه. ها. ويچاري وئي لئي. وئي لئي ويچاري ڀڳوان کي. پٽو ٿوري لکائي آئي آهي. عمر پٽو ته ڪير ناهي لکائي آيو. ها. ۽ بيمار ٿي ويو. اچو ڀيڻ اچو ويو. اما وئي لئي. ماٺ ماٺ. ماٺ ڪو ربو آهي ڏوهاڻ ويچاري عمر پٽ ٿوري لکائي آئي هئي. وڃڻ وارا ته ويندا هليا ۽ ان جي پٺيان جيئڻو ته پوندو آهي. بس ڪر بس ڪر بس ڪر. ڏندي تو ڪٿي ببلو لا ڇوڪري ٻوڪري ڏٺي توکي چئي هئي. ببلو لا ڇوڪري او سامڻي جامڻي گندي واري ڏسين پئي. ها. ان جي ڇوڪري آهي. اڇا. ها پڙهائي ڪري ٿي ٻاهر دلي ۾. هم ڪو چڪر ٻڪر ته ڪونهي؟ چڪر ته آهي ڇوري جو. پوء اهڙي کي پاء ڇا ڪندين؟ هه؟ اهڙي او هري گندي واري اچي پئي او ڪيئن آهي؟ ٻه ٻارن جي ماء آهي. ٻه ٻارن جي ماء آهي؟ ها. ڪوئي ڳالهه ناهي منهنجو ويچارو ببلو آهي نه رکي وٺندو ڪوئي ڳالهه ناهي منهنجو ببلو الائي ٻارين ٿو الائي پيار ڪري ٿو. ته ببلو تون کي رکي وٺندو جو گهوٽ ڏيندو تو ببلو کي رکڻ. آء مون مونکي لڳيو طلاق بلاق ٿيو ڪي. ها پوء هو دلي واري رکي لا ڇوري چڪر واري آهي. نه نه. هو ته ببلو کي بڙي ملي پئي. سڄيون ڳالهيون ڇڏ مون کي چانهه پيئڻي آهي چانهه اچي پوء چانهه پي پوء ماني کائڻ هلون ٿا. چانهه ڏي سري مٿي ۾ سور پئي ويو آهي روئي روئي ڪري. پوڙهي جي ٽينشن ۾ مٿو ئي ڏکيو ويو منهنجو سور جو 4 بجي جا ويٺا آهيون اڃا مون اڃا آيا ناهن مهمان پورا. ها اڃا مهمان آيا ڪونهي پورا. مون لڳي ٿو ٽائيم لڳندو. ٽائيم لڳندو هاڻي پوء پرڌان نيون پاکي روئڻو ته پوء سڀني ڀيرو پئيندو. صحيح ڳالهه آهي نه روئي نه ته چوندا دک ڪونهي ڪوئي. دک ڪونهي ڪوئي روئڻو ته پئيندو پوء. پوڙهي جو ڪوئي دک ئي ڪونهي ائين چوندا ماڻهو. پر ٺهيو ڪوئي نه ويٺا آهيون باقي ڪهڙو گهري ڪم آهي. ها. ويٺا آهيون ماني ملندي کائي وٺندي. چل پا ڦيرو ماري ڏسي اچون هاڻي ماني واني جو ڪوئي ڏسي اچون. هي ماڻهو مون ڇا چوندا چوندا مانيون کائڻ آيون آهين. ڪوئي هڪ دفعو ڇورو موڪل. ڇوري کي ئي موڪلان ٿي. ڇورو موڪل ڦيرو پائي ڏسي اچون ته پاپا هلون کائون ماني مون کي بک لڳي آهي هاڻي. ماني پوڙهي چڪر ۾ منهنجي بي پي گهٽ ئي ويندي ڀئي مون کي ماني کائڻي آهي آئون کائيندي ماني. ته ئي سرکو مان سڀني سرکو کائيندا ئي پوڙهي کندا ائين ٿوري لنگر هلائيندا اهو. چلو هلون ٿا هلو. چل گهيڙو ٿو ماري اچون پوء وري اچي ويهون ٿا. چل هل هل. بهاني سان هلون ٿا وري ويهون ٿا. هل هل. اي مري وي وي وي. ڇا ٿيو وري؟ تنهنجو وڳو ته هينئر ڏٺو. ها. ڪٿان آندي ني پڪي ڪڍائي لڳي ٿي وڳي تي ته. او ڪرن کان وٺي آئي ڏس. هم سٺو لڳي ٿو رنگ به سٺو آهي الائي. اي مون کي ائين پهرين پهرين پوڙهي جو شڪ ٿيو پئي. هم. ڪي پوڙهي جو ڪوئي پتو ته آهي ڪونهي. ها ڪرن کان وٺي آئي آهيان. اڳو ئي آئون چار پنج وڳا ڪٺا وٺي آيس. مون کي شڪ ته هو پوڙهي ويندي لئي پوء مون چيو ايڏا ڄڻا اچن ٿا ڀئي نالي پوء 12 ڏينهن 12 ڏينهن ۾ روز روز الڳ الڳ وڳو پهري اچنديس سٺو ڪونه ٿو لڳي. آئون ته ٿريڊنگ ويڪسنگ ٻئي سڄو ئي ڪين ڪرائي آيس. مون مرگ تي آئين فيشن شو ۾ آئين آهين. فيشن شو ۾ ڪونه آئي آهيان توکي ماين جو ناهي پتو. ها اهڙي ۾ به چئي لائين ٿيون ههڙي آهي پهري نٿي اوڍي نٿي ائين ڇڏي ڪونه مايون تو مون جهڙي ٿوري آهين ڪوئي چئي پان کي چئينديون ڪونه. ها پان ته نا ڀئي ڪنهن جي ڳالهه ئي نا ڪرون اڄڪلهه پان ڪنهن جي ڳالهه نا ڪرون پان جهڙيون ته ڀئي مايون ڪٿي مليون ئي ڪونه. ها هلون. پان ڪڏهن ڪنهن جي ڳالهه بات ئي نا ڪرون ڀڳوان کان ڊڄون نا ڀئي مالڪ ڏسي ٿو. ته هاڻ منهنجي ڳالهه سڻ هاڻي بک لڳي آهي رائتو بوندي وارو ختم ٿي ويندو. چل هل هلون ٿا. ها بوندي وارو رائتو مونکي پسند هلي آهي ختم ٿي ويندو. هڪڙو هڪڙو گلاس پي اچ نه ٻيو ڇا ڀائي. ڇوري کي فون ڪرنا اچي کائي وڃ آئون ته وڃان ٿي هاڻي تون هل هل هاڻي هل هل هل.